कि हमारा राजा जी के गलिया पति लय सखी ये लिखल रहा कि उहे तिल हमार लेके गइल दिल सखी। ए भैया हाँ भैया मैं कि अरे नई की पड़ोसिन मंदिर जाले राजा साटी के बिंदी लाले लाले। अच्छा मनोज भैया कहाँ है? एगो जेकरा खातिर हमने एक कार्यक्रम में आयल बनी सो रोजगार मिला मेरा माटी मेरा देश। भले हमने के कोनो दौर दुनिया घूम ली सो लंदन शूटिंग कर लो चाहे बैंकॉक चाहे कतर, लेकिन जो अपना देश में माजा बहु कहीं नहीं सही में कहीं नहीं के हेजा जितना फ्रीडम बा जितना आजादी बा आजाद भइला के बाद उन्हें आजादी नहीं की। एक लाइन भारतीय जनता पार्टी खातिर हम गीत गोले रही हम चाहते नहीं एक लाइन आप लोग के भी सुनाई और मंच पे एक से बढ़ के एक गार्जियन लोग बैठल बानी, माननीय सांसद महोदय जी बैठल बानी, वहाँ के बगल में मनोज भैया बैठल बानी और भी भारतीय जनता पार्टी से जुड़ल सब महानुभाव के मन से स्वागत अभिनंदन बा। एगो भक्त भीरगु बाबा के दरबार में आइल बा आ बाबा से कहा था कि ये बाबा हमरा और कुछ ना चाहिए बस ये गुहार सुन ली कि आइल बानी लेके एगो मनावा में आस हो कि आइल बानी लेके एगो मनावा में आस हो कि भारतीय जनता पार्टी पे बा पूरा विश्वास हो कि रखी ह बनवले दूल्हा तो जुगु जुगु बनवले रही हा। मनोज भैया ध्यान से सुनिएगा कि जुगु जुगु बनवले रही हा एहो भीरगु बाबा योगी मोदी के सरकार जुग जुग बनवले रही हा एहो भीरगु बाबा योगी मोदी। आइल बनी लेके एगो मनवा में आस हो पूरा करो भीरगु बाबा दर पे बादास हो रखी हम बनवले दूल्हा। जो न राज्य में तनी मनी हल्का फुल्का क्राइम बढ़ेला तो जगह जनता जनता नहीं का कहेला बस 1 साल खातिर योगी जी आज है नो। अरे भाई 1 साल हम कहते नहीं 6 महीना खातिर आज ये तो जले क्राइम खत्म हो जाए कि अरे जुग जुग बनवले रही हा एहो भीरगु बाबा योगी मोदी के सरकार। एक ही नारा एक ही नाम। हाँ आज देखिए उत्तर प्रदेश में ना पूरा विश्व में हर जगह एक ही नारा लगा था जय श्री राम जय श्री राम।
धारा 370 हट गई। मंदिर इतना सुंदर बनता, हाँ काशी में चल जाए चिन्हबे ना करे कि बनारस में बने जा, बुझाता कि कोनो दूसरा देश में आगे नहीं सामने के। कि बीजेपी के हवन मैया 3 गो धारो, अरे अटला डवानी औरी मुरली मनो। बीजेपी के हवे मैया 3 गो धारो, अटला डवानी औरी मुरली मनो। सब विरोधी लोग हो जाला पस्त हो, बैठल बानी हमनी बीच वीरेंद्र सिंह मस्त हो। भैया हो, लोग के यहाँ एगो दरोगा, एगो एसपी, एगो IAS वाला तो ऐसे चलेला। हाँ हमनी के भोजपुरी में 3-3 गो सांसद अभी फिलहाल में बालो। एक बार तीनों सांसद जी लोग खातिर जोरदार ताली बजाई जे भोजपुरी से बालो। दिनेश लाल यादव भैया, माननीय गार्जियन मनोज तिवारी जी और रवि किशन भैया। आवे वाला में के हाँ हो के बानी प्रचार में हम आई, वैसन बात नहीं के कुछ भी है। देखिए कि मनोज ना मन बसरे तनी के मनोज तिवारी औरी भैया रवि किशन जी, दिनेश भैया जीत गईले आजमगढ़ मिशन। अब ये पवन भैया आए हैं, जी कल जाके और भी हमारे भाई लोग बा लोग सब लोग चुनाव लड़स लोग, सब लोग सांसद होत लोग, हम सब सांसद जी लोग के प्रचार गीत गावत हैं। सब सांसदे बन जाए मतलब तक के पीछे से रहे कि चैनु गावे बजावे खातिर कि अरे रखी हम बनावले दूल्हा तो झुके झुक बनावले रही, झुके झुक बनावले रही हो ए हो मोदी मैया योगी मोदी के सरकार, झुके झुक बनावले रही हो आई बनी लेके एगो मनवा में आंसू हो, पूरा कर देवी माई दर पे बदास हो, रखी हम बनावले दूल्हा। और सही मनोज भैया निमन निमन कार्यक्रम आयोजित करत रही, और ये बलिया के धरती पे के नहीं के जाना, लेकिन फिर भी सब अतिथि लोग के बुलावत रही, सब जनता से मिलावत रही, और बीच बीच में हमने के सांस्कृतिक कार्यक्रम करावत रही। नेता और अभिनेता का जो मिलन होता है तो बहुत सुंदर मिलन होता है। हमनी के पैसा मिलत रहे, झुके झुक बनौले रही हो ए हो मोरी मैया जोगी मोदी के सरकार, झुके झुक बनौले रही हो अच्छा लागल होके तो एक बार जोरदार ताली मनोज भैया खातिर, सांसद जी खातिर और भारतीय जनता पार्टी खातिर दोनों हाथ उठा के जोरदार ताली बजा के स्वागत अभिनंदन कर दिलो। देखिए ये लोग हैं